अच्छा भैया, हम गायिका अंशिका कुशवाहा और आप लोगों के बीच में गरीब गवार स्टूडियो से रिकॉर्डिंग हो रहल बा और बड़ा सुंदर गीत आप लोगों की सुने के मिली। आधा झूठ आधा सच चैनल के माध्यम से और ये भाई जयराम जी के देख रेख में ये गीत आप लोगों के बीच में जा रहल बा और ये चैनल के आप लोग आधा झूठ आधा सच चैनल के आप लोग सब्सक्राइब करिहन, शेयर करिहन और कमेंट करके जरूर बताइहन कि गीत हमने को कैसा लागता। आप लोगों के चैनल के सपोर्ट का जरूरत बा। एक एक गीत आप लोगों के चैनल पर देखे के मिली। देखे ही कोनो भौजाई अपना देवर से इतना परेशान बे, इतना ज्यादा परेशान बे, जाके अपना अगल बगल में बतियावतिया अपना सखियन से कहती कि रे सखी हम का बताई, मुआना हमार देवर तो ऐसा मिलल बा कि ओकर कितनो हाल बताई कमे बा। सखी कुल पूछत तारी कि कहल का चाहता रू। तू भौजाई अपना देवर के बारे में कहतिया का कहे, देवरा चाटे होठ लाली लेके हाथ में तू नाली, देवरा चाटे होठ लाली लेके हाथ में तू नाली, नहीं दूरे ई भागेला मोना रतिये में जागेला, मोना रतिये में जागेला। एक बात दुल्हन कहतिया कितना उ तेज बा, सैया जी हमार घरे नहीं बड़न लेकिन हमरा के टार्चर कर के हमरा के परेशान करेला। बार बार दुनारी लेकर के खड़ा हो जाई, कही के भौजी जवन कहतनी तवन तवन करा, हमरा के बड़ा परेशान कइले बा। दुल्हन बतावतिया का करता, जहिया पहिरी सखी नया नया साड़ी, मारता नजर रोज खोल के केवाड़ी, जहिया पहिरी सखी नया नया साड़ी, मारता नजर रोज खोल के केवाड़ी, और नहीं माने लाई बात करे हमरा से घात, नहीं माने लाई बात करे हमरा से घात, चुमा गलिए पे मांगेला मुआना रतिये में जागेला। कहतिया कितना बताई, अब परेशानी बर्दाश्त ना होता, अमर विदेशी नहीं सब परेशानी, डर लागे हमरा ना बात को मानी, अमर विदेशी ना सब परेशानी, डर लागे हमरा ना
बात कबो मानी। देवरा चाटे होठ लाली लेके हाथ में दुनाली। वो देवरा चाटे होठ लाली लेके हाथ में दुनाली। नहीं दूरे ई भागेला मुअना रोतिए में जागेला। वो देवरा रतिए में जागे